क तारीख से जग शुरू होके वाला बा? 14 तारीख से। कत पर्ची लागी अपन? पर्ची लगा से लगा 25 टन जो है फूलों का बरसात होगा वो हेलीकॉप्टर के द्वारा। और कहा गया है कि 45 लाख से भी अधिक जो है उस हेलीकॉप्टर वालों को जो है दिया गया है, ताकि 13 तारीख से लेकर 23 तारीख तक जो है हेलीकॉप्टर परमानेंट 24 घंटा यहाँ पर आएगा। अब की बार सारा नेता लोग जी आवता तो रउआ लोग एक गांव के बानी तो एगो प्रस्ताव रखल मुझे सबे हवाई अड्डा हमनी के बने के चाहिए। जी बिल्कुल। काहे कि सबे हवाई आज तो मान के चली हमनी की व्यवस्था बा तो हेलीकॉप्टर उतारे के बना देता नहीं, लेकिन जहाज उतारे खातिर हवाई अड्डा बा तो जगह बा तो बने के चाहिए। हाँ, मतलब जो नेता या जो भी आदित्यनाथ योगी हो, अमित शाह हो, जो भी इन लोगों जितने लोगों का यहाँ पर आगमन होगा, जो लोग गोरखपुर उतर करके हवाई अड्डा पर जब उतरेंगे वहाँ से फिर से वहाँ से हेलीकॉप्टर के माध्यम से यहाँ पर आएंगे, वो अगर साबिया में जो अगर एयरपोर्ट जब चालू हो जाएगा उसके बाद जो इतना कठिनाइयों का सामना। नमस्कार, ताज फाइनली हमनी के पहुँच गए बानी सर रामनगर में, जौन की रामनगर गोपालगंज जिला में बा, बिहार में पड़ेला। हम बता दी कि हमार बिहार जब देश के बात होला तब बिहार नंबर 1 पर रहेला, और जब राज्य के बात होला तो गोपालगंज जिला नंबर 1 पर रहेला। हमेशा रउआ सब देखले हो कैम कि गोपालगंज जिला जब बिहार का नाम होला कौनो भी चीज़ में, कौनो भी क्षेत्र में, चाहे क्रिकेट के ले ली, हमरा गोपालगंज के भी गौरवशाली क्रिकेटर भी एक घड़ी हाल फिलहाल में गइल बलो। लेकिन आज हमरा गोपालगंज जिला में एगो बहुत भव्य काम हो रहा बा, जौना के लेकर पूरा सोशल मीडिया पर चर्चा के विषय बनल बा। हम बता दी कि गोपालगंज जिला में सनातन धर्म के लेके बहुत बड़ महायज्ञ यहाँ पर हो रहा बा, जहाँ पर वह सब जहाँ तक नजर जाई वही तक सिर्फ पंडाल ही पंडाल दिख रहा बा। चाहे ये साइड नजर जाओ तो वो पंडाल दिखी, ये साइड नजर जाओ तो वो पंडाल दिखी। गांव के ही नाम बा रामनगर। रामनगर गांव के नाम बा जी। बहुत सारा लोग बा, हमारे भाई लोग, मीडिया वाला भी लोग बा, सब लोग से आज बात कर जाई। बांगरा बाजार से भैया आयल बनी, अहों के देखे आयल बनी जी। काहे कि जी इतना बेहतरीन व्यवस्था हो रहा बा कि वाकई में केहू आई तो ओकर मन थोड़ा सा थोड़ा होइए जाई कि आके जी जरूर देखल जाओ। आ तले वो चाचा होता नहीं, चाचा जी के बारे एक एक बात पूछल जी। अच्छा एगो बात हमरा के बताई, ए जी हमरा ई पता लागत अलग बात बात पता चलला कि ए जी यूपी के जौन मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी आ रहे हैं, वो के जी आवत नहीं। आ एगो और बात पता चलता है कि धीरेन्द्र शास्त्री जी जो बागेश्वर वाले बाबा वो के आवत नहीं। साथे साथे एगो अमित शाह भी। तरुआ सब इतना जाने कि ए जी अमित शाह और नीतीश कुमार भी आ रहे हैं। अच्छा, नीतीश कुमार के भी आगमन है जी। अच्छा एगो बात हमरा के चाचा है नहीं आ जाए, है नहीं आई ना, है नहीं आई रहुआ आ जाए। रहुआ ए जी रहुआ लोग के घर बनू, ए जी के घर बनू रहुआ लोग है नहीं आई, है नहीं आई। हाँ भाई, हाई भागवा गामछा लेकर हुआ पीछे रहे। बताइए हई राहुल गांव कितना गौरवशाली गांव है, पूरा जिला पूरा देश में नाम हो गया गांव के। जौन बाकी ई पूजा पाठ के लेके, ये महायज्ञ के लेके एकदम सीना उतान कऽ के रही है, भगवा गामछा लेल बनी। हम बता दी कि ए जी के सारा लोग अपने आप के बहुत खुशनसीब समझता कि भाई ये गांव में जन्म लेल बा, ये जिला में जन्म लेल बा, ये राज्य में जन्म लेल बा, जहाँ की इतना बड़ बड़ महायज्ञ हो रहा बा। हम बात करब भैया से, रघु आइल बनी देखे भैया कहाँ घर पर? हमारा कॉलेज में यहीं से महज 3-4 किलोमीटर दूरी पर है हमारा घर। 3-4 किलोमीटर दूर बा। अच्छा चाचा एगो बात हमरा के बताई, ए जी क तारीख से जग शुरू होके वाला बा? 14 तारीख से। क तारीख ले हुई? 24 ले, यानी 8-9 दिन के जग बाई। हम बता दी कि एजा बागेश्वर वाला बाबा होतन का, वहाँ के पर्ची लिख दिले, पता चलता नू पर्ची लागी अपन? पर्ची लागे लगा ना माने अपनो लागी नू, अर्जी का पर्ची ना अर्जी के पर्ची लागी। चाचा आ रउआ कहाँ से बानी? जी से नहीं जी लगा। अच्छा रउआ जी के बीडीसी बानी? नहीं। हाँ अच्छा, हार गइल बानी। अच्छा तो फिर अगला बार चुनाव लड़े बनू? अच्छा देखल जाए भविष्य के बाद के भागत। रउआ सब जान जाए कि एक गांव के बीडीसी प्रत्याशी मिल गए बनी हमरा। अभी जीतल नहीं, लेकिन भैया जीतब। यहाँ के बहुत अच्छा व्यवहार बा, काहे कि ये जगह पाइल बनी जहाँ पूरा सामाजिक काम हो रहा बा। का
अच्छा ये जी सुनत नहीं कि बागेश्वर वाला बाबा होता नहीं, सही बात है। हाँ बात तो सही बात हाँ? है, सही अच्छा एगो बात हमरा के बताई, हई जौन मंदिर बा ई मंदिर राम जानकी के है, राम जानकी का मंदिर, राम जानकी के मंदिर है। अच्छा एगो बात बताई, हई सब सरकारी जमीन है कि प्राइवेट जमीन? ये सब जो मठ के जमीन है। ई सब मठ के जमीन है। ए जी हेलीकॉप्टर भी उतरे के व्यवस्था बा? हाँ वो हेलीपैड भी बन रहल बा। अच्छा होने बनत है। हाँ होने बन रहल बा। अच्छा अच्छा एगो बात बताई, खाए पिए के भी व्यवस्था सारा लोग के जगह आई लोग? हाँ, प्रत्येक दिन 50,000 आदमी के खाए के भी व्यवस्था बा एजा। अच्छा अच्छा एगो बात बताई, ई जैसे कि ई जौन जग हो रहल बा, ई महायज्ञ हो रहल बा, एमे पूरा लोग के सम्मिलित लोग बा? हाँ सब लोग सम्मिलित बा, सारा लोग के वजह से हाँ, माने सहयोग से हो हाँ, रहल बा, सबके दान पुण्य से हो हाँ रहल बा? दान पुण्य सबके सहयोग से बा। अच्छा सबके सहयोग से। हम बता दी कि ई रउआ सब देखत तनी सब मठिया के ई जमीन है आ कुछ प्राइवेट जमीन भी बा जौन की लोग छोड़ देले बा कि भाई इतना बड़ा महायज्ञ हो रहल बा तो ई मठिया के जमीन जौन बाकी छोड़ दिया जाए, पूजा पाठ एक साल जैसे कि हमारा अनाज ना हो का? हाँ एकदम लोग के सोच बात तो नहीं। अच्छा हमारी बिहार हमेशा जानल जाला जे तनी तनी एक बीता जमीन खातिर मारा मारी हो जाला, लोग के मर्डर कर देला आ ओकरा बाद इतना लोग जमीन छोड़ देले बा जी। हमरा कहे के मतलब धर्म के काम बा त काहे लोग छोड़ दी। अच्छा माने देखी ई उहे बिहार है जहाँ बकरी चरला के वजह से मर्डर होला, ई उहे बिहार में आज धर्म के खातिर बहुत कई बीघा लोग जमीन बाकी बिना जोतले बोले छोड़ देले बा ई जग के लेके, काहे कि सीजन गेहूं के चलता है, अभी चलता नु एकदम चलता है। तो आज बात करे वाला बानी, एगो बात बताइए, हम सुनत तनी कि फूल के भी व्यवस्था कइल गइल बा? हाँ जैसे जब यहाँ से कलश यात्रा निकलेगा, जितने भी कलश यात्रा में जितने भी शामिल लड़कियाँ होगी, स्कूल कॉलेज जितने भी लड़कियाँ होगी, गांव जितने भी दूर दराज से गांव के आए माने जितने भक्त जन होंगे, हाँ वो तमाम जितने भी हैं, जब यहाँ से कलश यात्रा निकलेगा तो लगभग 25 टन जो है फूलों का बरसात होगा वो हेलीकॉप्टर के द्वारा। और कहा गया है कि 45 लाख से भी अधिक जो है उस हेलीकॉप्टर वालों को जो है दिया गया है, ताकि 13 तारीख से लेकर 23 तारीख तक जो है हेलीकॉप्टर परमानेंट 24 घंटा यहाँ पर आएगा। उसके लिए जो है इसके बगल में हेलीपैड बना करके तैयार कर दिया गया है। अच्छा एगो बात हमरा के बताई भैया, जैसे कि हेलीपैड सुनता नहीं होने बनता के ना तब बन रहल बा, तो ओ जी कितना टन बतानिया फूल भैया? 25 टन जो है 25 टन फूल के व्यवस्था कइल गइल बा। ओकरा बाद ओइ से बारिश कइल जाई भक्त जैसे अयोध्या में। अच्छा जैसे अयोध्या में भइल सेम वही है। तो जितना लोग बा जैसे कि धीरेन्द्र शास्त्री जी, चाहे योगी आदित्यनाथ जी, चाहे नीतीश कुमार जी, सारा लोग वही हेलीपैड पर उतरी। जी जी बिल्कुल। तो अब की पर सारा नेता लोग जी आवता तो रउआ लोग एक गांव के बानी तो एगो प्रस्ताव रखल मुझे सबे हवाई अड्डा हमनी के बने के चाहिए जी बिल्कुल। काहे कि सबे हवाई आज तो मान के चली हमनी की व्यवस्था बा तो हेलीकॉप्टर उतारे के बना देता नहीं, लेकिन जहाज उतारे खातिर हवाई अड्डा बा तो जगह बा तो बने के चाहिए। हाँ मतलब जो नेता या जो भी आदित्यनाथ योगी हो, अमित शाह हो, जो भी इन लोगों जितने लोगों का यहाँ पर आगमन होगा, जो लोग गोरखपुर उतर करके हवाई अड्डा पर जब उतरेंगे वहाँ से फिर से वहाँ से हेलीकॉप्टर के माध्यम से यहाँ पर आएंगे, वो अगर साबिया में जो अगर एयरपोर्ट जब चालू हो जाएगा उसके बाद जो इतना कठिनाइयों का सामना नहीं करना पड़ेगा। जी तो रउआ सब जितना लोग बा एजी जे भी कार्यकर्ता बा सारा लोग, अमित शाह अगर आवत नहीं एजी तो वहाँ के भाई बड़ा सरकार बा केंद्र में, तो सारा लोग जब आवत तो बात एकदम रखाओ कि हमनी के लगही कई सौ बीघा में एजी हवाई अड्डा तो अगर ओई जी व्यवस्था हमनी के बन जाओ तो हमनी के क्षेत्र खातिर कितना आसान हो जाए। का चाचा रउआ तो एबरा प्रतिनिधि बानी एगो, तो रउआ का कहे? एकदम बढ़िया कहब, ई प्रस्ताव हमनी के रखल जेता। हाँ ई प्रस्ताव जो एगो हमनी के प्रस्ताव बा, मेडिकल कॉलेज अगर ये अच्छा हो जाता, ये हमनी के मांग रखल देखिए जा। मेडिकल कॉलेज तो जब बन जाए व्यवस्था नु, जब वो जी हवाई अड्डा बन जाए तो धीरे धीरे सारा व्यवस्था आ जाए। अब मेडिकल कॉलेज के रउआ देखाएम जे हेने जमीन बा होने जमीन बा, लेकिन हमारे वो जी जमीन लौकता कि हमारे हवाई अड्डा के जमीन रखल गइल बा आ खाली बा, तू ओकरा के बनवावा भाई आ जगह देता नहीं व्यवस्था बा हमनी के जिला में ई अगर बन जाता तो बहुत व्यवस्था ठीक हो। सही बात बा। आलोक कुमार सुमन जी हमारे गोपालगंज से हैं सांसद, वो पास बार आलोक कुमार सुमन जी उठावत नहीं संसद में ली, चाहे फेसबुक चाहे सोशल मीडिया पर हर जगह वहाँ के बिल्कुल आते हैं। हाँ तो रउआ सब देखी ई बार रामनगर आ राम जानकी के मंदिर बा जहाँ की व्यवस्था ई सब हो रहल बा। तो हम यह कहम कि रउआ सब 14 तारीख से जग शुरू हो रहल बा, 24 तारीख ले शायद होई का ये बात बानू 24 तारीख ले होई। तो रउआ सब आई आके जी के आनंद ली, आई जी अइला के बाद से एकदम भक्तिमय मिजाज हो जाता। तो आके रउआ देखी, हम तो आज तक ले अपना जीवन में इतना बड़का जग ना देखले रहनिया,
काहे कि इतना बड़का पंडाल के व्यवस्था जवन बा आई जी जे पंडाल गिरावत वो बोलत लो तो एने के भाषा बुझात नहीं मथुरा सब लोग मथुरा के तब रउआ सब जरूर आई आके जी सारा व्यवस्था देखी वीडियो के खूब ज़्यादा शेयर करी ताकि हर सनातन भक्त जे भी बा सनातन प्रेमी जे भी बा वो सब लोग के लगे पहुँचे और वह सब आके जी आनंद ली भक्ति सारा साधु संत सब लोग आ रहा बा सब लोग से मिली मिलता नहीं अगला वीडियो में तब तक खातिर खाली सबके बोली जय श्री राम।